ओके, 11वीं चीज, अगर कुरान वगैरह लगाएं या अजान दे या उनको कहे कि रुकिया सुने, तो वो सुनने तैयार नहीं होते, बोलते बंद कर दो, हम नहीं सुनना चाहते, ये सब बंद कर दो, इससे कुछ नहीं होता, नाउजुबिल्लाह, कैसी कैसी बेहुरमती करने लगते हैं। और खुशबू से उन्हें तकलीफ होती है। अच्छा, ये बहुत इंपॉर्टेंट चीज़ है। कोई कोई बोलता है ना कि हमें कैसा पता चलेगा कि हमारे ऊपर जादू या आसेबी बीमारी या तो नज़र वगैरह है। तो ये 3 चीज़ ज़रूर करें। कैसा पता करेंगे कि उसको कोई ये फिजिकल बीमारी नहीं है? 3 चीज़ करें। उसके सामने कुरान लगाएं या अजान दें या रुकिया सुनाएं, ये 3 चीज़ करें। चौथी एक चीज़ करनी होगी, इतर जो होता है ना, बगैर, विदाउट अल्कोहल वाला, अल्कोहल वाला नहीं, परफ्यूम नहीं, विदाउट अल्कोहल वाला उसको लगा दें। अगर उसको उससे तकलीफ हो रही है, उस खुशबू से, इसका मतलब उस पे कुछ असर है। लेकिन अगर अल्कोहल वाला लगाते हैं तो उससे शैतान खुश होते हैं। इसलिए जो जिन जिन्नात पकड़ते हैं, ऐसे परफ्यूम लगा के औरतें नाचती है बाजारों में, उनको जो जिन्नात पकड़ते हैं वो ऐसे ही परफ्यूम की वजह से पकड़ते हैं अक्सर। और प्लस वैसे भी औरतों को परफ्यूम लगा के बाजार में जाने से या घर से बाहर जाने से मना किया गया है। आदमी इत्र लगा के बाहर जा सकते, लेकिन औरत घर में लगाए। और औरत लगाए नहीं तो घर में भी लगाते नहीं, बदबू आते रहती किचन की, वो मसाले की खुशबू, बिरयानी की खुशबू, मच्छी की खुशबू, पता नहीं कहाँ कहाँ की खुशबुएं लेके नाचती हैं। तो ये भी जिद्दों को भी पसंद होता है और शोहर को बिल्कुल पसंद नहीं होता है। तो खुशबू लगाया करें। तो ये एक तरीका होता है मालूम करने का कि इसके ऊपर असर है क्या नहीं, तो खुशबू लगाएं उसको। अब एक लेडी मुझे कह रही थी, वो अल्कोहल वाला तो प्रॉब्लम नहीं होना चाहिए। एक तो खास हमने ऑथेंटिक आलिम से सुना था, वो अल्कोहल वाला परफ्यूम ना, उसका कोई प्रॉब्लम नहीं है, वो तो हवा में उड़ जाता है। मैं आपको बताऊं, वो ऑथेंटिक एक राकी, वो रुकिया कर रहे थे, और जिन जितने उनके पास आ रहे थे उन्होंने यही कहा कि ये जब परफ्यूम अल्कोहल वाला लगाती हैं तो हमें बहुत खुशी होती है, या वो आदमी जब अल्कोहल वाला परफ्यूम लगाता है तो हम बहुत खुश होते हैं। उनको पसंद होती है अल्कोहल। और इतर जो विदाउट अल्कोहल वाला होता है वो उनको पसंद नहीं होती। तो मेरे भाइयों और बहनों, ये अल्कोहल वाले जो फतवे मिले हैं ना आपको, ऑथेंटिक उलमा से मिले हैं, आई नो, मुझे पता है किसने किसने दिया है। लेकिन अब हमें ये नहीं कहना चाहिए कि वो ऑथेंटिक 100% हमको ऑथेंटिक ही बात बताते हैं। कुछ चीज़ें ऐसी होती, याद रखें, कि उन्हें भी नहीं पता होती, क्योंकि वो राकी नहीं है। जो रुकिया करने वाले होते हैं उनको ये बात असल पता होती है, वो हमसे शेयर करते हैं कि देखो ऐसी ऐसी बात है, तो उनकी चीज लो। जरूरी नहीं कि वो जो राकी है वो बड़ा आलिम हो, लेकिन उसने अपने एक्सपीरियंस से बोला हुआ रहता है। तो ये चीज करके देखे कि अजान सुनना नहीं पसंद कर रहा है, कुरान सुनना पसंद नहीं कर रहा है, रुकिया सुनना पसंद नहीं कर रहा है, बंद करने बोल रहा है, और खुशबू से उसको तकलीफ हो रही है, तो फिर इस पे असर है। 13वीं चीज, वो तन्हाई पसंद करता है, उसको अकेला रहना बहुत पसंद है, कोई साथ में नहीं चाहिए, सबसे दूर रहता है, अकेले अकेले बैठा हुआ रहता है। अंधेरा उसे बहुत पसंद होता है, अक्सर अंधेरों में ही रहता है, लाइट ऑफ करेगा या करेगी, बोलेंगे मुझे वो लाइट नहीं चाहिए, लाइट बंद करें, मुझे तकलीफ होती है। अंधेरे में रहना पसंद करेगा, तन्हाई में। तो ये हो सकता है जादू का हो या फिर आसेब का भी हो सकता है। 14वीं चीज, घर में बार बार चोरी हो रही है, कोई आ नहीं रहा है घर में लेकिन फिर भी चोरी हो रही है। सोना कोई चोरी कर रहा है, कोई कपड़ा चोरी कर रहा है, कोई और चीज चोरी हो रही है, बार बार चोरी हो रही है। एक तो ब्रदर कह रहे थे, हमारे घर आजकल कोई आता भी नहीं, जो भी आता है उनकी भी चोरियां हो जाती हैं। तो हमें शर्म आती है अभी कि किसी को कैसे हम दावत दें। तो बार बार चोरी होना, हालांकि उनके घर में कोई नहीं था, किसी ने चोरी नहीं किया। 15वीं चीज, उनको साए नजर आते हैं दीवार पे, तो ये ऐसे भी होती है अक्सर। तो हो सकता है जादुई भी हो, क्योंकि डराने का भी काम करते हैं ना, तो उनको दीवार पे साए नजर आते हैं। मेरे खुद एक स्टूडेंट को ऐसे हुआ था कि वो कहीं रेंट पे रह रही थी, उनको हमेशा साए नजर आते थे, और वो किसी को घर में बोलती थी तो उसको बोलते थे तो पागल है, हमें तो नहीं नजर आता है। बाद में फिर उनका इलाज भी हुआ, उनको घर चेंज करने, यानी रेंट पे ही थे वैसे भी, तो घर चेंज करने बोला गया,
اور ہمیشہ وضو میں رہنے کہا گیا، پھر وہ ساری چیزیں نکل گئی۔ سورہ البقرہ پڑھا کریں یا سنا کریں، اور ایک بار تو بھی گھر میں ضرور لگائیں۔ میرے ویب سائٹ پہ پوری کی پوری سورہ بقرہ موجود ہے، ایک بار تو بھی پوری سورہ بقرہ لگائیں یا سنائیں۔ پھر 16ویں چیز، کبھی کبھی گھر سے کالا کپڑا غائب ہو جاتا ہے۔ فار ایگزامپل ابایا آپ نے باہر سکھنے ڈالا ہے اور لانے گئے تو ابایا ہے ہی نہیں، تو یہ بھی ہوتا ہے، کالا کپڑا خاص طور سے وہ غائب ہو جاتا ہے۔ 17ویں چیز بہت امپورٹنٹ چیز ہے، پلیز اس کو غور سے سنیں، یہ بہت سارے لوگوں نے کمپلین بھی کی تھی۔ گھر میں کبھی کبھی خون کے چھینٹے نظر آتے ہیں یا پانی کے چھینٹے نظر آتے ہیں، کبھی کبھی مرا ہوا جانور آ جاتا ہے اچانک، کسی نے نہیں لایا، گھر والوں نے بھی نہیں لایا، کسی نے نہیں، اچانک گھر میں مرا ہوا جانور آ گیا، یا کوئی گوشت کا ٹکڑا آ جاتا ہے۔ اور یاد رکھیں گوشت کا ٹکڑا ہو سکتا ہے کوے نے ہی پھینکا ہو، ایسے ہر چیز میں شک نہیں کریں، تو گوشت کا ٹکڑا آ جاتا ہے۔ اور کوا یا چڑیا جیسے کچھ پرندے بار بار آ کے گندگی کر کے چلے جاتے گھر کے اندر یا گیلری کے اندر، تو یہ بھی ہوتا ہے۔ اور 18ویں چیز، میڈیکل رپورٹ سب کلیئر ہے، ڈاکٹر کہہ رہے کچھ بھی بیماری نہیں ہے، پتہ نہیں اس کو وہم ہو گیا ہے، اس کو سائیکیٹرک کے پاس لے جائیں، اس کے دماغ کا علاج کریں، سارا رپورٹ کلیئر ہے، پتہ نہیں چل رہا ہے، تو یہ بھی ایک سائن ہے کہ کوئی اور بیماری ہے، وہ فزیکل بیماری نہیں ہے۔ اچھا، اب 19ویں چیز میں نے لکھی ہوئی ہے، وہ خاص طور سے نظر کے لیے ہے، یہ گارنٹڈ نظر کے لیے ہوتی ہیں۔ ایک تو بال جھڑنا شروع ہوتے ہیں، دوسری چیز چہرے پہ پھوڑیاں آنی شروع ہوتی ہے، خاص طور سے ینگ لڑکیوں کے دیکھیں چہرے پہ پھنسیاں وغیرہ ہوتی ہیں، پھوڑیاں آنا شروع ہوتی ہیں، یہ مین نظر کی وجہ سے ہوتی ہیں۔ اور ایک چیز میں نے اکثر مارک کی ہوں، ڈروپنگ آئیز بولتے ہیں نا، آئی کے آنکھوں کے اوپر کا جو حصہ ہوتا ہے نا، آئی لیشز، وہ ایسے کچھ ٹرن ہوتے ہیں، میں کسی کو بھی دیکھ کے میں پہچان لیتی ہوں کہ اس کو نظر لگی ہوئی ہے۔ کبھی میرے سامنے کوئی 2-3 لڑکیاں آئیں تو اس میں ایک لڑکی بالکل اس کی آنکھ ہے نا ایسے ٹرن ہوئی تھی، یعنی آئی لیشز جو ہے نا وہ نظر آ جاتے، دیکھ کے ہی بندہ پہچان لیتا کہ اسے نظر لگی ہوئی ہے، تو وہ ایکسپیرینس سے آتا ہے ویسے۔ تو ڈروپنگ آئیز ہوتی ہیں، تو یہ بھی ایک نظر کی نشانی ہے۔ تو اور بھی کئی ایک علامات ہیں جادو کے، تو انشاءاللہ ہم نیکسٹ کلاس میں کچھ واقعات بھی دیکھیں گے، پھر احتیاط کیا کرنی ہے، اور ساتھ ساتھ اس کا شرعی علاج کیا ہے، وہ بھی انشاءاللہ ہم اگلی کلاس میں دیکھیں گے، کیونکہ ممکن نہیں ہے کہ اس کلاس میں ہم سب باتیں شیئر کریں۔